शिव टाइम दे सारे दर्शकें गी मेरा राम राम। मैं डिम्पल वर्मा, डिस्ट्रिक्ट कठुआ, तसील लोहाई मल्हार, पंचायत इस बेल्लै मैं बदनोतै खड़ोते दा। मेरे पिच्छें एह् तुस जेह्की भला जगह दिक्खी जाने ना, एह् सामनै मेरे उंगली दे बिल्कुल सामनै कैमरामैन मेरा दस्सेआ कि एह् जगह लब्भा दी ऐ मछेडी, नानगला और मछेडी एह् लब्भा दी ऐ। इस कोला अस बिल्कुल कम से कम कोई 30 किलोमीटर दूर पिच्छें आ दे प्हाड़ी इलाके बिच बदनोतै। और एह् जेह्की जगह मेरा कैमरामैन होर पैह्लें दस्सेआ कि एह् जेह्ड़ी जगह तुस दिक्खी आंदे ना, एह् ओह् जगह जित्थै स्लाइडिंग होने दी बजह कन्नै जेह्के लोकें दे घर जेह्के ओह् तैहस नैहस होई दे न। कम से कम सत्त-अट्ठ फैमिलियां ऐसियां न कि जिंदे टोटली तरीके कन्नै जेह्के ओह् घर उं'दे तैहस नैहस होई दे न। और अज्ज दी डेट दे बिच कि लोकें दे बिच इत्थै जेह्का इक डर दा म्हौल जेह्का बने दा कि जिस बेल्लै बी थोह्ड़ी जेही बारश होंदी ऐ ना, ते प्हाड़ी इलाके बिच इत्थै डर दा इक म्हौल कि'यां बनदा कि कुसै बेल्लै बी एह् एरिया जेह्का ना ओह् किसै बी दुर्घटना जेह्का ओह् शिकार होई सकदा, क्योंकि इस जगह बिच रैड जोन च ऐ, क्योंकि पूरी लोकें दियां जमीनां, लोकें दियां कोठियां जेह्कियां ओह् काफी ज्यादा टुट्टी दियां न। और जेह्ड़ियां कोठियां कोई इक्का दुक्का जेह्की ओह् कोठी अगर बचदी ऐ ना, तां उ'नें कोठियें बिच जेह्के ओह् लोकें दियां कोठियां भज्जी दियां नी, तां उ'नें कोठियें बिच ओह् गुजारा करै दे न। अस बड्डे बड्डे सिटी दी गल्ल करने न अस, तां सिटी दे बिच भाई इक फैमिली गी पालना बड़ा मुश्कल दी गल्ल होंदी ऐ। ते ग्रांऽ दे बिच अगर इक घर दे बिच अगर 15-15 जां 20-20 फैमिलियां अगर हादसा होने शा बाद च अगर रौह्ने पर मजबूर होई जान, तां जरूर इत्थुआं दी एडमिनिस्ट्रेशन ने और इत्थुआं दे पॉलिटिकल लीडरें जेह्का जरूर सोचना चाहिदा। तां मेरे कन्नै इत्थुआं दे जेह्के स्थानीय लोक बी मौजूद न, एह् लोक जेह्के लोकें दे घर जेह्के रातीं रौह्ने आए दे न। केह् नांऽ चाचू तुं'दा भला? अच्छा, एह् जी केह् गल्लबात होई ऐ भला, एह् जेह्की एह् जगह रुढ़ी ऐ भला सारें दी? एह् सारें जगह रुढ़ी गेई। इ'यै जेहा पैह्लें होआ कदें भला? नेईं होआ जी। नेईं होआ। अच्छा, मिगी इक गल्ल सनाओ हां, गौरमैंट दियां तरफा जेह्कियां ओह् स्कीमां निकलदियां न, कोई आवास प्लस, कोई पीएमए, जेह्कियां एह् कच्चियां कोठियां अस दिक्खने कि बिलावर आह्ली साइड जां नरकोटा रामकोट आह्ली साइड जां उधमपुर दिक्खने अस, उत्थै लोकें जेह्कियां कोठियां थ्होआ दियां न, लेकिन इत्थै प्हाड़ी इलाके बिच तकरीबन कोठियां कच्चियां न इत्थै। कच्चियां, कच्चियां जी। ते क्या तुसें कोई शैड शुड कक्ख निं ऐ? कोई कक्ख निं माराज। कोई फोटो शोटो लैने, कोई ग्राम सेवक, कोई पैंच, सरपंच, डीडीसी, बीडीसी आया कोई पता तारी लैने? आए, फोटो बी लैते ते बी आइयां निं अग्गें। किन्नी बारी लैते थुआढ़े फोटो भला? फोटो द'ऊं हांडी लैते। दो हांडी लैते न। चलो ठीक ऐ चाचू। चाचू, केह् नांऽ थुआढ़ा भला? नरेश दास। तुस केह् गलाना चांह्दे ओ भला कि इन्ना टाइम होई गेआ, अज्ज तक गरीब लोकें दियां जेह्कियां कोठियां उ'ऐ कच्चियां गै, ते जेह्कियां प्रधानमंत्री दियां कोठियां आस्तै जेह्के ओह् स्कीमां कड्ढी दियां न, उ'नें स्कीमां फायदा थ्होआ तुसें भला? नेईं जी, अजें कोई नेईं थ्होआ। अजें कोई फायदा निं थ्होआ। पेंशन लग्गी दी भला इत्थूं दे लोकें गी भला? ना, कुसै गी नेईं। नेईं लग्गी दी ऐ। ते बिजली बगैरा? बिजली औंदी कदें कदें, बिजली ऐ। कदें कदें औंदी ऐ। हां, कदें कदें। एह् जेह्के थुआढ़े छोटे छोटे बच्चे न, स्कूल जंदे भला पढ़ने गी? हां जी। जंदे न पढ़ने भला? हां जी, हां जी। ते कताबां बगैरा उत्थुआं फ्री थ्होंदियां जां अपनियां गै? कदें कदें थ्होंदियां हियां, बिच बिच ते निं, अपनियां थ्होंदियां। इत्थुआं दे लोक जेल्लै बमार होई जान तां कुत्थै जंदे भला? इत्थुआं बलौर जाना पौंदा जी। बलौर किन्ने क टाइम लगदा इत्थुआं गड्डी दा? इत्थुआं गड्डियै लगी जंदे 6 घैंटे। 5-6 घैंटे बलौर ही लग्गी जंदे न अस्पताल। हां जी। चलो ठीक ऐ चाचू जी। तुस केह् बोलना चांह्दे भला? सर, एह् ऐ जेह्ड़ी साढ़ियां प्राब्लमां, एह् हल होनियां चाहिदियां। कोई कुछ निं, मतलब कोई बिजली 4-5 दिन होई गे, मतलब 6-7 दिन होई गे। स्लाइड होई गेई जगह, ओह्दे कन्नै खंभे बी मतलब स्लाइड होई गे। ते हून उसी पुट्टियै मतलब दूई जगह लाई लैने खंभे, ते ठीक ऐ, ते अस बी थोह्ड़ी लो लाज च बौह्चै दे, न्हेरे बैठे रैह्ने, ना तेल ना कुछ। अच्छा, मिगी सनाओ, एह् प्हाड़ी इलाका ऐ बदनोता, इत्थै फसल केह्ड़ी केह्ड़ी होंदी ऐ भला? एह् मक्कां। खाल्ली मक्क होंदी ऐ? खाल्ली मक्क। कनक बगैरा होंदी ऐ जां धान बगैरा? कुछ निं, कुछ निं। हैं? कुछ निं। ते फ्ही तुसें अगर आटा बगैरा ते ओह् चौल बगैरा खाने होंदे, ओह् कुत्थुआं? ख'ल्ला दा मंगाने पौंदे। ख'ल्ला मंगाने पौंदे। हां जी, हां जी। ते इत्थुआं दे लोक कम्म केह् करदे भला? ध्याड़ी, ध्याड़ी आई दी। ध्याड़ी श्याड़ी लाइयै खाल्ली। हां। ध्याड़ी भाई, ध्याड़ी बी निं ऐ। हां। कोई बाह्र जंदे, कोई दिल्ली जा करदा, कोई बम्बई जा करदा, कोई पंजाब जा करदा, कोई कुतै कुतै। मतलब इत्थै साल्लै दी इक्को गै फसल त्यार इक्को फसल आई। प्हाड़ी इलाके बिच। चलो कोई निं। मेरे कन्नै होर बी इत्थै मातृ शक्ति मौजूद न। केह् नांऽ थुआढ़ा भला? मेरा नांऽ ज्योति ऐ। अच्छा, एह् छोटे छोटे बच्चे दिक्खे। हां जी। क्या तुसें कोठिये आस्तै आवास प्लस पीएमए बिच कोई शैड बगैरा थ्होआ भला कोई? कोई निं थ्होआ जी असेंगी। मेरा घरै आह्ला मरी गेआ, मेरे बच्चे निक्के निक्के न। थुआढ़े घरै आह्ले दी डैथ होई दी ऐ? हां जी, 3 साल होए। 3 साल होए। निक्के निक्के बच्चे न ते पालना मुश्कल होई गेआ, कोठिये दा खतरा होई गेदा घर चला दा। कोई साढ़ा ओह् निं ऐ। बिजली साढ़ै औंदी, कदी कदी औंदी। एह् राशन दा ओह् बी कदी कदी थ्होंदा। ते बस इ'यै साल्लै दे इक बारी निकलदी फसल ते हवा हवा होई ते ओह् बी मुक्की जंदी। हां जी, बड़ी मुश्कल। तुस घर गृहस्थी कि'यां चलाने? थुआढ़े घरै आह्ले दी डैथ बी होई दी ऐ, उप्परा त्रै बच्चे निक्के निक्के, कुतै मंगी मुंगी लैने ग्रां दा, धियां करने। हां जी। पेंशन लग्गी दी तुसें भला? पेंशन लग्गी दी ऐ। राशन कोह्का थ्होंदा तुसें? राशन थ्होंदा असें स्टोरै दा, डिप्पू दा थ्होंदा ओह्। बीपीएल। हां जी, बीपीएल। बीपीएल। एह् बच्चे थुआढ़े स्कूल जंदे पढ़ने भला? जंदा, इक जंदा ते निक्का ते इक ध्याड़ी ध्यूड़ी लांदे, दो ते धियां गुजारा करने। हां जी। चलो कोई गल्ल निं, थुआढ़ी जरूर एडमिनिस्ट्रेशन तक्कर अस गल्ल पजाने आं। मां जी, थुआढ़ा केह् नांऽ भला? मेरा नांऽ जी कमला देवी। किन्नी उम्र होई अम्मा थुआढ़ी भला? जी, कोई 60 निं होई, तां 55, 56 साल होई गे। 55, 56 साल। हां जी। मिगी सच्च सनाएओ भला, 55, 56 सालें बिच एह् जेह्कियां साढ़ियां कच्चियां कोठियां न, फ्ही असें इन्ना चिर होई गेआ वोट पांदा असें। हां जी। है नी, कोई सरपैंच गी पाने, कोई पैंच गी, कोई डीडीसी, कोई एमएलए गी पांदे। सब पाए गी ते कुसै ने साढ़ी सुनाई कीती गेई, एह् इ'नें कोठियें रैह्ने अस। कुसै सुनवाई निं कीती? कुसै ने सुनाई एह् बी कीती। थोह्ड़े बच्चे बाह्र सौंदे न। एह् बच्चे मेरे बाह्र सौंदे, किश सरनै रसोई आह्ला, कुसै कोई आया भला बंदा, कोई मेहरबान आया, ते जगह निं ऐ, बाह्र सौना, किश सरनै चली जाना। बस, इ'यै अस गरीब लोक, अस बेचारे जान दिन बी कोई गल्ल नेईं, कोई साढ़ी सुनाई करदा। हां जी। अच्छा, इत्थै मिगी इक गल्ल सनाएओ, इत्थै डीसी साहब आए दे हे भला, बदनोतै इत्थै। हां जी। ते इत्थै तुसें लोकें भला पता लग्गेआ भला इत्थै? नेईं जी, नेईं, नेईं। नेईं लग्गा पता, अस कोई तुआरी हे माल लेइयै, कोई कुतै गेदे, कोई कुतै, इत्थै माल रैह्ना, इत्थै आदमियां रैह्ना, इत्थै केईं फसल बी केरनी, 6 म्हीने होने निं कुतै फसला कन्नै बी। इत्थै सुनने च आया कि इत्थूं दे लोक गला दे हे कि जिसलै तुस ग्राईं लोक, जिसलै तुस लकड़ियां बगैरा बालने इत्थै चु'ल्ली बिच, तां गार्ड बगैरा बी निं तुसें लकड़ियां लैन दिंदे। नेईं दिंदे, नेईं दिंदे। असें कोठी पानी होऐ तां असें लकड़ियां कुत्थां लेओनियां? असें है ही निं लकड़ी। चोरियां लकड़ियां लेना पौंदियां जाड़ै दा। जाड़ा लेओना, ओह् बी कुतै जंगल जाड़ दा बथेरे न, ओह् दिंदे निं। हां जी। नेईं दिंदे लेओना। आखदे केह् न एह्दे? आखदे केह्, जंगल बर्बादी होई जंदी। जंगलें दी बर्बादी होई जंदी ऐ। ते एड्डियां एड्डियां पस्सियां पवा दियां ते एह् बी बूह्टे जिसलै भज्जा दे न। भज्जा दे, ओह् जेल्लै दिंदे भाई, दिंदे न, गरीबें निं दिंदे लेओना। चलो कोई गल्ल निं अम्मा, थुआढ़ी गल्ल जरूर एडमिनिस्ट्रेशन तक पजाने अस। कोठी दी प्रॉब्लम ज्यादा ते फसल बाड़ियै ते ओह् तां नेईं ऐ, 2 म्हीने होई गे सज्जने, राशन निं होंदा। इतने 25, 26 आदमी इसलै रुट्टी खाने आह्ले बच्चे, किश बाह्र गेदे, किश घरै। अग्गें मजूरियां मजारियां लग्गे दे, लग्गे दे खान बेचारे, केह् करना। चलो कोई गल्ल निं, कैमरामैन मेरा थोह्ड़ा पैह्लें इस साइड गी दस्सेआ कि एह् जेह्ड़ी जगह तुसें दस्सा नी में, कि आखदे बी करो क्रॉस के? आखदे बी हैन नी कि गरीबें गी मार जेह्की ओह् कुदरत दी मार बी होंदी ऐ। एह् तुस दिक्खी आने, में इस बेल्लै खड़ोते दा हा बदनोतै बिच, गरीबें गी मार जेह्की ओह् सारी, में डीसी साहब कठुआ अग्गें बी रिक्वेस्ट करना और खास करके फारेस्ट डिपार्टमेंट दे कि अगर कुदरत दी तरफा कोई हादसा होई जा तां हजारां दी तैदाद कन्नै साढ़े जेह्के जंगलै बिच जेह्की लकड़ी ऐ ना, ओह् बर्बाद होई जंदी ऐ, सड़ी जंदी ऐ, गली जंदी ऐ। उस उप्पर फारेस्ट डिपार्टमेंट कोई बी कदम जेह्का ओह् नेईं चुकदा ऐ। हालांकि अस वीडियो दे माध्यम कन्नै तुसें जरूर दस्सना कि एह् जेह्के प्हाड़ै बिच इन्नियां ज्यादा बूह्टे ज्यादा ढेई दे न और टुट्टी दे न, लेकिन उस उप्पर फारेस्ट डिपार्टमेंट कोई कदम निं चुक्का दा और ना ही कोई उस उप्पर संगीन अभियान लै दा। लेकिन अगर इत्थुआं दे लोक, जेह्ड़े गरीब लोक न, अगर ओह् लोक अपनी कोठी बनाने आस्तै, ग्रां प्हाड़ें बिच बोलदे न कि तीरबंदियां ते गल्लर बनाने आस्तै अगर ओह् लकड़ी दा इस्तेमाल करदे न, ते नुहाड़े आस्तै बी अगर एह् गार्ड बगैरा अगर इ'नें मना करदे न, और सब तो बड्डी गल्ल पता केह् ऐ कि प्हाड़ी इलाका ऐ, इत्थै लोक लकड़ियां कन्नै रोटी बनांदे न, ते लकड़ियां जलाने आस्तै बी इत्थुआं दे गार्ड जेह्के न, अगर लकड़ियां नेईं लैन देन, तां फिर एह् लोक जान तां जान कुत्थै? लकड़ियां पर बी पाबंदी, ते उप्परा दा मैंह्गाई दा दौर उप्पर तुस दिक्खो ते इ'नें लोकें हाली तक्कर सलैंडर बी निं थ्होए दे हैन। ते जि'नें अगर सलैंडर थ्होए दे बी होङन, तां सलैंडर दा रेट तुसें पता कि 1000 कोला बी उप्पर चली दा। ते एह् लोक जि'नें रुट्टियै दे बी इस बेल्लै तरले पेई दे न, जमीन इं'दी जेह्की ओह् डेंजर जोन च आई दी ऐ। ते फिर नुहाड़े बाद च अगर इ'नें लोकें आस्तै अगर लकड़ियां बी बालने निं होन, तां जरूर डिस्ट्रिक्ट दी एडमिनिस्ट्रेशन ने जरूर इस उप्पर सोचना चाहिदा। डीसी साहब कठुआ ने बी जरूर सोचना चाहिदा और एडीसी बिलावर ने बी सोचना चाहिदा और एसएचओ लोहाई मल्हार जां फिर तसीलदार जेह्के साहब न जां फिर डीडीसी, बीडीसी ने बी जरूर इस उप्पर कदम जरूर चुक्कना चाहिदा, क्योंकि इ'नें लोकें जेह्का ओह् लकड़ियै दा इस्तेमाल करने आस्तै बी इ'नें जेह्का ओह् बड़ा ज्यादा तकलीफ दा सामना करना पौंदा। में जनता अग्गें रिक्वेस्ट करना कि अपनी राय जरूर कमेंट्स बाक्स बिच जरूर देई देन। ते में इस बेल्लै खड़ोते दा बदनोतै बिच, जेह्ड़े गरीब लोक न, इ'नें लोकें दी जेह्की ओह् जमीन जेह्की पूरी ओह् डैमेज होई दी ऐ स्लाइडिंग दी बजह कन्नै, घर इं'दे सारे लोकें दे टुट्टी दे न, लेकिन जेह्ड़ा इक्का दुक्का जेह्का घर ऐ ना जेह्का लोकें दा, तां उ'नें घरें बिच कि एह् लोक जेह्के मेरे पिच्छें दिक्खा दे न, एह् लोक रात इं'दे घर कढदे ते दिनै जेह्के ओह् अपने माल मवेशियै कन्नै जेह्के ओह् चली जंदे न। ते हाली तक्कर गौरमैंट दी तरफा 15 दिन होई गे, गौरमैंट दी तरफा कोई बी इत्थै जेह्की राहत आस्तै ना कोई बी इं'दे आस्तै, लोकें आस्तै कोई ना ही कोई राशन बगैरा, ना ही कोई टैंट बगैरा। कि हालांकि तुस दिक्खो कि नेपाल दे बिच जां श्रीनगर दे बिच अगर पानी चढ़ी जा ना, तां साढ़े देश दे माननीय प्रधानमंत्री जी ने इक बड़ा बड्डा ऐलान करी दित्ता कि श्रीनगर इन्ना पानी चढ़ी गेआ जां फलानियें स्टेटें बिच कोई एक्सीडेंटली केस होई जंदा, तां इक मिंट बिच एनडीआरएफ दियां टीमां जां बड्डे बड्डे जेह्के ऐलान होई जंदे न। क्या एह् जेह्का बदनोता कोई पाकिस्तान च थोह्ड़ा कोई एह्? एह् बदनोता बी हिंदुस्तान दा हिस्सा ही, एह् बी बदनोता जम्मू कश्मीर दा हिस्सा। और इ'नें लोकें आस्तै जेह्का ओह् क्या कोई राशि फंड्स जेह्का ओह् इशू निं होई सकदा? क्या साढ़े माननीय देश दे प्रधानमंत्री जी इ'नें लोकें आस्तै कोई फंड्स इशू निं करी सकदे? जां फिर इत्थुआं दे नमाइंदे जेह्ड़े एमएलए जां डीडीसी जां बीडीसी जित्तदे न, क्या उं'दी कोई डिस्ट्रिक्ट दी एडमिनिस्ट्रेशन तक्कर जां स्टेट दी एडमिनिस्ट्रेशन तक्कर जां स्टेट दे जेह्के बड्डे बड्डे पॉलिटिकल लीडर न उं'दे तक्कर नेईं ऐ? जां फिर जेह्ड़े बड्डे बड्डे स्टेट दे दिग्गज नेता न, क्या उं'दे नजरें बिच एह् चीज़ निं अगर है बी ऐ ते क्या उ'नें साढ़े देश दे माननीय प्रधानमंत्री जी तक्कर इ'नें लोकें दी गल्ल नेईं पजाई होग? ते जे अगर पुजा दी बी होग, क्या माननीय देश दे प्रधानमंत्री जी जेह्ड़े इस बेल्लै कम से कम 30 घर इसलै बेघर होई दे न, लोकें दे घरें बिच इ'यै गुजारा करै दे, उं'दी जमीन जेह्की टोटली लास होई दी ऐ, ते क्या उं'दे आस्तै कोई इक बड़ा बड्डा कोई पैकेज इ'नें लोकें दी सुविधा आस्तै नेईं देई सकदे हैन? में जनता अग्गें रिक्वेस्ट करना कि अपनी राय जरूर कमेंट्स बाक्स बिच जरूर देन। अगर इस न्यूज़ उप्पर कुसै बंदे अगर आपत्ति ऐ तां अपना वर्जन बी ओह् जरूर देई सकदे, लेकिन पैह्लें बदनोते बिच इ'नें लोकें दे घर बिच आइयै इ'नें घरें दा जायजा लेइयै फिर अपना वर्जन जरूर देई सकदे, क्योंकि अस बी दैनिक शिव टाइम दी टीम बी इस जगह बिच आई। में जनता अग्गें रिक्वेस्ट ऐ कि अपनी राय जरूर कमेंट्स बाक्स बिच जरूर देई देऐ। तो बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद, जय हिंद।